ऑनलाइन सर्च करत रही कि का मंगाई। एक्सप्रेशन कमाल के देवे लिखा ना हो अनिशा पांडे लिख आज शक्ति फिल्म बवाल। कौन सी ना ले हो कैसा अच्छा तोरा में मस्त सामान ले ले ड्रेस अच्छा लगा कौन अरे साड़ी रोयल रोयल रउआ बाली बंगाल से ले आवे के बाद हमरा बिंदिया इंडिया हिलावे के बाद कौन सी हाईवे करे ले अनिशा पांडे। रउआ बाली बंगाल से ले अच्छा आवे के लुक चेंज हो गए लोकेशन से तो बा हिलावे के बाद रेट होके जब सेट काफी अच्छा लग रहा है याद सुच्ची के जितना भी गाना बजा हाथवा के चूड़ी सैया चाही चंडीगढ़ के जदी लेके ना अगर ये मॉडल तो भाई कमाल का है। एक्सप्रेस नया ड्रेस लो बहुत कास्टिंग के रहे डांस बैकग्राउंड डांस हिंदी स्टाइल वो हिला पर तो कौन सी गाना बढ़िया से उनका फुल पे के हर बड़ी मांग लगावे हर बीट पर कोरियोग्राफी करी गई बा हर बीट पर यो बंदा गजिया बात के गजरा चाही गजरा चलो के साथ पैजनिया उनके चार तो माहौल देख के चाही चलूंगी दहिया दूर के ओढ़नी उड़ीसा से आई ओढ़ी लगबू बेबी डॉल पूरा बॉडी गहना से ढकली हो बन जाई महल छपरा के छागल बड़ी बनिक लागल देखी के बाजार में भइल बनी पागल आज कहतानी रउआ से लगाई असरा हे धनी हो कि हम ले ले आई बुरा क्या बात है कौन सी है तो गाना में डांस कर रहा है तो वीडियो में मतलब कौन कौन देखेंगे कि आप ऑडियो सॉन्ग में तक खुल के डांस करेंगे। चलो के साथ काय रे चालू करो बेग म्यूजिक देखिएगा मजा आ गया कोरियोग्राफर के तो फैन हो गए भाई खुद दिखाओगे मैं हर बीट पर कोरियोग्राफी करी गई बा। आखिरी लागल बा दिलवा में खाली हर सुनले बानी नामी होटल सब कमाल के दिल है फील का आता है सबके दिल में बस ससराम से नूरा ले आई तुम मिया दूसरा सजई भाई हो सोई हो तबे पवन के गरबा लगई हो सब चीज जदी न लइबो सफर के सुना अखिलेश छोड़ी दे बाबा पिसर के बोल समझ में आइल ह कि नाही तहरा धनी हो कही ना कि हम ले ले आई बुरा जस थानी खा खा रही लई हो पेनी के दिलिया गा अंदाज अच्छा लगा मुझे आवाज पक्का लेगा वाह लाजवाब लाजवाब शानदार जबरदस्त वीडियो बा। और सबसे पहले हम केहू के तारीफ करम ये वीडियो में तो कोरियोग्राफर के तारीफ करब यूबी स्टाइल के पूरे टीम के और एक गाना के डायरेक्टर के काहे कि भैया आप लोग बता दी कि पवन सिंह के वीडियो में हर अपन वीडियो में पवन सिंह होले लेकिन इतना बेहतरीन ए वीडियो में डांस के लिए बड़े पवन सिंह इतना बढ़िया एक्सप्रेशन देले बड़े इतना खुल के डांस कर रहे बड़े अपना ऑडियो सॉन्ग में एगो बड़ बात बा। और हर भैया हर धुन पवन सिंह से डांस करावल करा- बड़ बात होला हाँ बड़ बात केहू खातिर चैलेंज होला। आप सबके पता बा पवन सिंह से डांस करावल करे ले भी ज्यादा ना
वो बात अपन एक्सप्रेशन पे ही ज्यादा भरोसा रखे लगे कि दर्शक के दिल में वह सब बसल बा। और देखिए भैया आप लोग बतावल चाहते हैं जो भोजपुरी वीडियो में शिकायत हर लोग करत रहे, डायरेक्शन ना होत रहे, ना स्टोरी दिखावल जाता, ना मेहनत कर बस एगो लोकेशन पर खाया के ढिक चिक करके काम चली गई। लेकिन इनमें काम दिख रहा भैया, मतलब देखल जाओ तो जौन गाना हर आदमी में मेहनत हाँ कइले। हर आदमी मेहनत के पीछे के बैकग्राउंड डांसर होगा लोग, वो लोग भी जम के मेहनत के बा। अब प्लस में हर जोन गाना कहा था कि हाँ भाई जैसे धुन बजता, जैसे कमल में जैसे पवन सिंह ला रहल बड़ो, जितना बढ़िया म्यूजिक बाज रहल बा, एक एक चीज सोचल बा बीट पे, ना बीट पे डांस हो रहल बा, बीट चला ऐसे ऐसे बड़ा कुछ बढ़िया सोचल गेल हाँ, बा, सोचल इहो गेल सब बा। चीज अभी उ सोचबे ना खाली काम निकाल देत डांसर सिखाएगो पवन सिंह के खड़ा अच्छा हाँ एक्सप्रेशन देने के बावजूद कुछ नया होके के अनीसा कोशिश पांडे हो भी रहल बड़ा बा। बढ़िया एक्सप्रेशन देले बड़ी, पवन सिंह भी एक्सप्रेशन देले बड़े, इतना बढ़िया डांस के लिए बड़े पवन सिंह के गाना में। तो मिला जुला के भैया हम तो बहुत तारीफ करे वाला मानी। कुछ भी नहीं डायरेक्टर करेंगे, 5 में से आउट ऑफ जबरदस्त रहा स्टार बा इस 5 में वीडियो से का 5 आप लोग स्टार, 5 में से 5 सपोर्ट स्टार। करी जा। बाकी आप लोग के रिएक्शन ज्यादा लेक्चर ना के लिए आप लोग जानते बन जा, बेटर हो रहा आप लोग हमनी से ज्यादा आप लोग जानते हैं, आप लोग भगवान नहीं जा जैसे ही हमनियो में प्यार आशीर्वाद बनैले रह जा, लाइक चैनल सपोर्ट के करत रह जा। सब्सक्राइब कर लीजिए और घंटी वाला बटन दबा लीजिए कि कोनो भी वीडियो डालम जा तो सबसे पहले लोग अभी पहुंच जाए। और कंजूसी तनी कम कर दें जा, आप लोग ज्यादा कम कर नहीं करत नहीं जा ज्यादा कंजूसी, काहे के लाइक करी जा 500 से ज्यादा एक लाइक करी तो जा, आप ज्यादा लोग शेयर करी जा। यदि आप लोग भी देखेंगे तो आप लोग राजस्थानी घाघरा के वीडियो कैसन लागल बा अपन राय जरूर ही बताई जा। का ये वीडियो के अंदर आप लोग के कुछ अलग देखे के मिलल, का बढ़िया लागल, अपन ओपिनियन अपन राय भी कमेंट बॉक्स में रख सकता नहीं जा। बहुत जल्दी आप लोगों के बीच में तिवारी ब्रदर्स से फेसबुक आईडी भी आ जाए, डिस्क्रिप्शन में मिल जाए, शायद अगला वीडियो से चाहे ये वीडियो में मिल जाए, ताकि आप लोग ओइजा हमनी से सवाल बातचीत कर ली जा। इंस्टाग्राम के भी आप लोग आईडी दे दें जा, तिवारी ब्रदर्स के ही नाम से इंस्टाग्राम आईडी रही, ताकि ओइजा आप लोग हमनी से सवाल जवाब करी जा, बताई जा कि कौन पर रिएक्शन का करी जा, यूट्यूब पे बाकी जुड़े रही जा। बाय बाय, टेक केयर, एकता बना के रखी जा, जय भोजपुरी।